पाइप धर कबेले परेशान भइल बानी भेजल गुला कि जा बबुआ जल्दी चाय पी के आबो त लगल आप पुरावे घर आई तो तू हमारे से बड़ बड़ तो ढेर देर नु थम हम लइका आदमी कहता ना तेरी भूखले थामी भर दिन तो खाने चाही खेत बाधार के तनिको टेंशन नहीं के ज्यादा हाल लेके भर दिन बुझाते कोई न मुंह लगइले रहत रे। अरे चल का पकड़ पकड़ कइले बड़ा लइका आदमी फेंक दे भैया लियो ना जिन जानते नहीं खमर दे खाली बूढ़ के मुंगावो फेंक दम बूढ़ के तू मुंगावो तो चल परेशान हो जावा लाइन मारे से हमरा के बचैला सा। हां ये बुझाई त हम लइका त एकदम नाच के ध देले बड़सन हमरा के। हम को वाली कहले बानी कि अकेले लाइन ना छुअनी हम आई तबे लाइन छुअनी ना लब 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 करत रही हमारा ये सब बुझाता है लोर टांगा भइल बड़वे है जवा देन देख त फंसा के है धर रुका फसावा तनी फंसा के देख तो बबुआ काहे नहीं खिया बती जवा। आ एक काम बात तू जा वही जा मोटर लगे देखी हो कि चलता कि ना जा तो मोटर में तो हाँ जा जल्दी आई पाइपा ना ले गुला हमर दे आ सही जाता रह अइह त ले ले अइह ठीक बे जा गइल लाइन ये पहुंचल हो अरे मर्दे बोला बो ना अभी कहाँ आई बा बढ़िया से हिलाओ नहीं क्या गइल ठीक बा हिलावा तनी पहुंचल राधे बबुआ राधे ठीक बा हाँ बबुआ जल्दी पाइप लेके आओ का कर बही फाटल है जो धर तार नीमन पाइप ना लौकला अरे बाने के ना हो पाइप है ही जवा होने देखत बाबू होने पाइप गइल बा है जवा ले आओ तला पाइप तो चलो सर दे चलो अरे मर्द सुबेरे से यही में पानी मोरे बड़ा सब नदी के पानी नदी में तो जाता कैसे खेत पटावो तड़ो घूम के देखला कैसे पटावो तड़ो कबेले पाटत तो हम का जानतनी कि नदी के पानी उपट के नदी में जात रे पटावो तन तो जा घूम हमें फेर जल्दी ओनिको तारा बुझाई ना बूढ़ा जी को जन लो अरे हमार खेतवा ना का पटैबल भाई पार्टी पाइप लेके आइल बड़ो पाइप तो हम लेके अइले ही बनी हिती बुटी टूकी से तार खेत पट जाई अब का ये हम कसरे खेत पटा देनी ना बड़े चक्का लेंथ ले 10 किलो के ना पटा काहे के बोलला पानी बझैले बड़ा तार बाबू अपन मने आइल बन दोसरा के कहला पर हम के कहले बनी 10 किलो के लेंथ लेओ ना त जाओ या हमर 10 किलो के लेंथ बा ओकरा के बटोर द तब तार खेत पटाई अरे चल जब खेत बटोर जा बटोर बटोर जा लिया जा खेत में सब चल तो ये धर देते हां धर आ जा ये है पाइप बा मोर लोग हई पाइप मोरे से तो हमारा नाम मोरे आई बानी हम ना मोरे हमनी अरे खाए वाला ससुरु आ तहर है पाइप बने के मोरे आवत हट चला हम मोरे तनी मोरा में से निकल के मोरा बाबा ये हमें जिया नहीं के होत बबुआ और निकल के मोरा सब से लसार के धर देला तो लो भाई लसार देनी तो लो है पाइप हम मोड़ देनी को बजे हमारा के लाइन देते रहो बबुए ले बतिया लो कब ले पार्टी कब ले ना पार्टी हमारा क्या पता बा हमनिए के पटावे में समझ लिहनु कि रात बजिया ठीक नु अच्छा 12 बजे टाइम मिली राती के हमारा हां बो हाँ तो क्या करब मशीन नहीं खे तो अपन हम दूसरे के बाद तो पटाई आवे के पड़ी नु राती खानी आवे के हमारा पड़ी नु राती खानी आई ठीक नु लेकिन के अपन लिया ले हम ठीक बा हम 10 बजे रात में आई 12 बजे आवे के पड़ी 12 बजे एक बजे आज जा बात बताओ अब जब मशीन नहीं खे पर तब आही के नु बा हां जा लोग तो अब वहीं के पड़ी किसानी खेती करे में कहता ना मेहनत बाप हमनी के नु जानते हैं जा सवेरे से मरत हैं जाई जाबा ठीक है भाड़ा दे में कौन बनाई है जॉन एतवार के भाड़ा मिली बबुआ हां ठीक बा चलो हो हमनी के आगे देखल जाओ चलो
देखते बाबू कि पानी उनी काम मोटर छोड़ ले बिया। हाँ कुछ कहा था का ई ते गोल के परेशान होके धइले रहता। मोटरवा छोड़ ले बिया तो बुझा तो नहीं खे तारा छोड़ ले बिया कि का पानी बाजत तो नहीं खे आ नहीं खे बाजत तो चलो देखो। चलो चलो देख लो तो पानी छोड़ ले बिया बुझाता की। तो चलो सर दे। अरे मोर दे सही में तो मोटर पानी छोड़ देले बिया देखो तड़ो अब बन हो गुल बिया हमारा लगा तो रहे कि तोरा के जाके देख पानी का छोड़ ले बिया छोड़ ले तभी या तो चेक बॉल में धइले होई सेवार सेवार तो बढ़ले बात ना सेवार तो धरी ना का करब जाके तनी देखो त नीचे अब का मुंह तकले बड़ा हेल नदी में यहाँ तना खाड़ी में मैंने हम हेली नु बूढ़ बुजुर्ग के हेलावो तो जाके हेले के नहीं खे हेल बाबू हेल जाके तू तारा से कुछ ना होई हमारा बुझा कुछ ना होई इहे परेशानी होई इहे परेशानी खेती के हो। काले हेल रही तो साफ बुझाइल की धली हमारा के बहुत कचड़ा ध लेली बाप रे बाप होई अब हो ऊपरवा से जल्दी हई धइले रहो हई धइले रहो हम जा तुम जे निकल का बोल बा डर लागता तारा डर लागता खाए के वजह 4 चिपा खा लेता रहो डर नहीं खेलेगा था धइले रही ओइले रहता हमारा के कुछ हुआ ना तनी परेशानी बा मुर्दे हई परेशानी लेखा परेशानी बा देखते देखते बबुआ देखतो देख अरे मुर्दे बूढ़ी हो जाई हई देखा तारा कातना सेवार धइले बा हई हई रस्सी घींच ले बा कहाँ से पानी देबो हई साफ करो चलो साफ हो गई चलो जाए तो भीतर ही अब का जाए तो छोड़ा रहे दे बाबू आ गई पानी मोटर देबे लागल। हेलो का शूटिंग बा अरे यार खेत पटाओ तनी बाबू जोरे बोले लगी हन का हीरो का रोल हमारे बा अच्छा ठीक बा तब आवा तनी 10 मिनट में रुक दो बाबू कहनी है कि जाता नहीं शूटिंग बा बेरा लड़का फोन करा तारा उनसे कहाँ बेचैन बड़ा जाए खातिर जब खेत पटैले बिना काज होतड़िए आ तू कहतड़े कि जा तनी शूटिंग करे ओहो 10 मिनट रह के पटा ना तो हम 5 मिनट के भीतर मोटरसाइकिल से जाए के बाद फूर दे बस उतारे के बाद आवे के बाद पटावा रह के तू ही आ ते जा तड़े हाँ हम जाता नहीं ते जा तड़े हाँ हम जा यार कमाल कर एने आप तो एने आप ते हनिया निया के धइले रहता लोग